करम लिखे एक हाली कूदी रो जब बुझाई कि सामान्य के चौक में सट जाई हाय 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 ढेर लोग कूदल का भी टूट के जब नीचवा गिरी लो हां जतना नच देखा काका चाचा लोग रही हां कहीं का हो लाऊंगा का हो कहां रहेला रे मर्दे हां चलबा के डेरे पर चल चली यही जी चलवा के डेरे पर चल आई हाय हाय इजुट मिला आदमी सारा लोग बुझे कि हंसी जानता नहीं हां सारा लोग के हंसत हंसत पेट फूले हंसे छूटी हां बट एक आदमी ना हंसी जानता नहीं के चौकिया वाला जे कर चौकिया रही हां वो कहे कि एबरा सरवा बुझियो कि ओकर ससरी टकाई रही ओकर छातीए पर हाथ रही कि एबरा छोड़ी हम सारा तोड़िए के जई हम सना गाना कौन गइलो हो कि चमकता अरे राम के सेहरा मुबारक हो कि चमकता है राम का सेहरा चले के बाद कहां भैया यही बीचवा में लॉकडाउन जो लागो रहो 2000 4000 भाड़ा लगा के मेहरारू का कहत यार मन नहीं बतिया पागल कोइरो समतिया कल मनवा में करे ना विचार औरतिया कहती है विशाल भाई क्या अगर ऐसा औरतिया कहती है आई है ना तभी सब जा औरतिया कहती है कि एगो सरकार बतिया के बेटा लॉकडाउन लगई रहे बा हां आए एगो हमार लॉकडाउन लगे बा एक महीना मानते रही थे तो का कहती हो तेरा मन नहीं बतिया पागल कोई बतिया
कैसे सखी हो बोलो मुआ के तू ही समझावा सखी हो बोलो मुआ के तू ही समझावा लॉकडाउन का होला इनके बतावा लॉकडाउन का होला इनके बतावा ए हला चलिए हमरा करवान जी के तरफ से महेंद्र यादव करवान जी के तरफ से पुरस्कार लॉकडाउन में है जिया के सहारा ना जी और रोहित गिरी जी के तरफ से पुरस्कार है भगवान से प्रार्थना दिन दुगुना रात चौगुना के बढ़ोतरी हो आ भीतरे भीतरे चढ़ोतरी हो ना जी सखी हो बोलो मुआ के तू ही समझावा लॉकडाउन का होला उनके बतावा मन नहीं नतिया अरे पागल भइल मतिया मन नहीं मतिया पागल भइल मतिया मनवा में करे ना विचार ए सखी पारा से आ गइल दिया पर दिया लॉकडाउन लागल ए सखी पारा से आ गइल दिया पर दिया लॉकडाउन लागल बा यादव जी के तरफ से बहुत बहुत पुरस्कार है बहुत ही सुंदर कलाकार हमारे मुकेश बबुआ के तरफ से पुरस्कार है भगवान से प्रार्थना दिन दुगुना रात चौगुना के बढ़ोतरी हो भीतरे भीतरे चढ़ोतरी हो लड़की के रही तेरा रही तेरा में रही तेरा में रही आई अभी रही आई अभी करे तो वाले भागो करे तो वाले भागो बहुत बहुत पुरस्कार है हमारा भाई लोग से भगवान से प्रार्थना रही जाओ ना खजाना से रुपया आइल बा ओमे गुलर का फूल गिर जाओ आ ना होके तो गाछे गिर जाओ जो वही में फरत रही वही में झरत रही ना जी सखी हो बड़ा मुआ के तू ही समझावा सखी हो बड़ा मुआ के तू ही समझावा लॉकडाउन का होला अरे इनका के बताओ इनका के बताओ ये हला का अरे माने नहीं नतिया
मतिया मन नहीं नतिया बौराई ले कर मतिया मन ना नतिया बौराई ले कर मतिया मन करे ना विचार सखी बारह से कोई दिया पर दिया लॉकडाउन देखिए हमारा गणेश भैया गणेश पुरकाई जी बहुत ही सुंदर कलाकार जवन ठुमका मार दे कि बढ़िया बढ़िया आदमी के पसीना छूट जाई बबुआ ए हला भाई हमारा पारस जी के तरफ से भी पुरस्कार आई भगवान से प्रार्थना दिन दुगुना रात चौगुना के बढ़ोतरी हो भीतरे भीतरे चढ़ोतरी हो खोना जी बिस्कुट खिया तारू राकेश भैया खाई जी दिलावा राकेश भैया मेहरारू को आती है जानता नहीं का